रिकॉर्डिंग स्टूडियो भपटिया। आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा तोरा खातिर मोर कजला रोबे रोबे दुनु नया नामा तोरा खातिर मोर कजला रोबे रोबे दुनु नया नामा आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा तोरा खातिर मोर कजला रोबे रोबे दुनु नया नामा तोरा खातिर मोर कजला रोबे रोबे दुनु नया नामा। सुतल ने जाला न बैठल जाला तोरो के याद जब आवेला थाली परोसल खाना ये सैया हमरो के मन नहीं भावेला नया नौहर कन्या हई हुस्न के रानिया नया नौहर कन्या हई हुस्न के रानिया तोरा खातिर मोर कंगना रोबे रोबे दुनु नया नामा तोरा खातिर मोर कंगना रोबे रोबे दुनु नया नामा। सरवन देवरबा कहेला सैया काला भौजी बरदास हो अजय तिवार की खास हो कुछ दिन काला बरदास हो लॉकडाउन टूटे द भौजी लॉकडाउन टूटे द भौजी कुछ दिन काला फोनामा तोरा खातिर मोर सिंदरा रोबे रोबे दुनु नया नामा तोरा खातिर मोर सिंदरा रोबे रोबे दुनु नया नामा आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा आजा ए परदेसी सजनमा लॉकडाउन में गामा तोरा खातिर मोर कजला रोबे रोबे दुनु नया नामा तोरा खातिर मोर कजला